स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ
स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनमहालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ स्त्रीं
त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशे प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं
दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं
दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं
दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं
दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं
दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधन देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवन महालक्ष्मी अस्माकं
दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिभुवनं महालक्ष्मी अस्माकं दारिद्र्यनाशय प्रचुरधनं देहि देहि क्लीं ह्रीं श्रीं